परिवर्तन चावती थी। आपरे 36 कौम री धर्म री बहन और बेटी वेवा रे नाते आपने हाथ जोड़ीने निवेदन करूं कि आपने 25 तारीख ने आ तिजोरी भरी, तो आ तिजोरी जरे भी जयपुर जाए ना, आपरा जतरा वोट पड़े वणती तीन गुणा ब्याज समेत जो आपरो विकास लावे ना, वो जीवण में विकास लावोला, वो मारी गारंटी। आपने एक बार विश्वास तो करनो पड़ेला। अतरा साल विया, 70 साल विया पे वोट देता आया पार्टियों ने, लेकिन एक बार निर्दलीय ने वोट देन तुमार देखो, देना तो वोट है ना। 70 वर विया दीदा है तो एक बार 5 वर वणे पर एक बार देन देखो तुमार। लेकिन आप तुलना नी करिएगो कि 70 वरां रो वोट आपरे कण साइड में गियो तो और 5 साल रो वोट आपरे कण साइड में जाय रियो, आप तुलना नी करो। यदि 25 तारीख रे बाद में 3 तारीख ने वोट गणीजे और आपरी जीत हासिल वे, तो मूं आपने विश्वास दे रहा हूँ कि मारो एक ही लक्ष्य है, आपरी जतरी रली गायों फरे ना, वण गायों ने सही सलामत गौशाला में, गौशाला और 3 तारीख ने वोट गणीजे और 4 तारीख ने जतरा भी विधानसभा रा गांव वे, वण गांव रे गौशाला पाड़े फोन जाए कि जतरी भी गांव री रली गायों फरे री है, रली गायों गौशाला में बंद करो, चारा पाणी री व्यवस्था मैं करोला। आज दिन तक 70 वर विया है, आज दिन विया 70 वर विया है। कणी अण गायों रे बारे में कणी नी होसियो तो। ओपे बरसात वे न जरा ओपे को के गायों रे भाग रो वरजे, गौ माता रे भाग रो वरजे, लेकिन वो पहला गौ माता रे भाग रो वरे और दूसरो ऑप्शन ओपरो रे भाग रो भी भेळो वरे, लेकिन नोम पहला गायों रो आवे, तो वे इस गायों आपे भाग रो मांगे परो न ओपरी गायों वे रली फरे तो मन में कतरो दुख वे। आज 15 साल या मूं भी फील्ड में फरी री अटीने अटीने, लेकिन मारे मन में एक ही आयो कि आपरे 36 कौम रो आशीर्वाद वे और मूं विधायक बणो तो पहलो काम मारे गायों रो करण, गायों री व्यवस्था हर गौशाला में वेणी चाहिए। गायों रे चाहिए कां वे, सारो पाणी तो चाहिए ने, बीजो कां चाहिए रियो है। अण वास्ते आपने निवेदन करूं कि अण तिजोरी माथे आपने एक बार वसवा करनो पड़ेला। दूसरो पॉइंट है जवाई रो पाणी लावणो। स्टाम्प माथे मैं लखेन दीदो है, स्टाम्प माथे लखेन देवा री कटे नौबत आई ओपरे पाड़े कि आज 15 साल में दो चुनाव मैं भी कराया विधानसभा रा, और बाकी पंचायती राज रा चुनाव तो काफी कराया, लेकिन जाओ नी वटे वो इस के नेता तो झूठ लावे, नेता वोट मांगवा आवे, जरा झूठ बोले, छल कपट करे, खोखला वादा करे, वोट लेन जाए, और जातो री फूट देखो 5 वरे पासा आवे, पासा करा आवे, तो वोट मांगवा री गरज वे जरो आवे, जेड़े हुंदी अण जनता थी कोई लेणो देणो नी वणो नेताओं रे। लेकिन आपने आपरे 36 कौम रो निर्दलीय उम्मीदवार और आपरे 36 कौम रो निर्दलीय उम्मीदवार रो चुनाव चिन्ह है तिजोरी। आ आपने तिजोरी याद राखणी बहुत जरूरी है। अण 25 तारीख तक अण तिजोरी ने भूलणो नी है, पोतड़नो नी है अण तिजोरी ने। आ तिजोरी। आ आपरी तिजोरी। बेसराराम देवासी माला द्वारा स्वागत करेंगे। गीगाराम जी खवा माला द्वारा स्वागत करेंगे। जैताराम हीराजी देवासी माला द्वारा स्वागत करेंगे। उदयराम हिमाजी जीवाणी माला द्वारा स्वागत करेंगे।